सबके गोड़ छू के गोड़ लागत नहीं। और काल एगो हमार सिनेमा, बहुत खूबसूरत सिनेमा रिलीज हो रहा बा, जो उनके परिवार से जुड़ल कहानी एगो बाप जी। बहुत अच्छा खूबसूरत सिनेमा बाबू, सोना के देव पांडे जी डायरेक्ट के ले बानी, और रितु सिंह जी बहुत अच्छा अदाकारा जो उनकी लगा के फेर लवली जान लेवे करे बगले, मनोज टाइगर जी, बहुत सारे ऐसे एक्टर बड़े जो उनकी रोज सबके देखे की मिली। और ओकरा के रिलीज करा तनी हमार बड़ भाई परवीन भैया, जो बिहार, और 40 थिएटर लाग रहा बा, 40 हॉल में लाग रहा बा, और उनमें बहुत सारा अच्छा अच्छा गाना बा रोज सबके सुने के मिली। एगो बाप बेटा के रिलेशन का होला, जब सारा कुछ बिगड़ जाला तब समझ में बाप की मोहब्बत आवेला, जब बिगड़ जाला तब बेटा के भी इमोशन जो बाप के प्रति होला उस समझ में आवेला। तो एगो परिवार से जुड़ल वो कहानी बा।